आज देखे ओहो आई गुड़िया रानी कहाँ बाटी हमार परिचय सुन ली ए मास्टर ये गुड़िया रानी राय जान हम के होई कहां से आइल बाटी तो परिचय दे सुन ली ए गुड़िया रानी जी क्या हो सुना ध्यान से सुनावा भाई हम नेपाल के रहे वाला होई गांव हो महुआरी महाजई डाक खाना जिला रूपंदेही मधुबनिया हो थाना नाम हो गनगन केनवारी में घर बार जागी रात भर भैया चोरन का डर बा घरवा के पीछे एगो बिल्ली सितरिया और सब जे उजर में गटाई पे करिया बोले ना तनिको उधारे का बच के आवे खोए भाई कहां जाई बच के एक बार गाने लियो ये हरावा बोला हमारे घरे इतना अजोर भाई हां कबो जो दिया दुआरा पे बुझाला रहे पूर्णिमा तमाशा बुझाला अच्छा और एक बार हित जिन भादों में आवे फिर कबो जिंदगी में मुंह न दिखावे कितना लोग हिले दरी उलाट के और दिनवे में मच्छर फुला देला काट के अच्छा खेले के बड़ा जंगा भर पानी और अभी ले वाला एकर हरानी मार मैदान के होला हरानी एकर न भाई अभी सुधार आया बोलो जान ले तो हम बड़े दूर से आइल बाटी और आपो लोग गाना बजाना तो हमने शुरू करा